ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म अब स्कूल म पढ़इया लइका मन बर बोर्ड परीक्षा ल साल म दू घांव करे जाही। राज्य सरकार ह एक शैक्षणिक सत्र म दू घांव परीक्षा ले के फैसला ले हे। राज्य सरकार डहार ले मीसाबंदी मन के सम्मान निधि ल फिर से शुरू कर दे गे हे। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के टीम अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म चार झिन माओवादी मन के मारे जाए के समाचार मिले हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म अब स्कूल म पढ़इया लइका मन बर बोर्ड परीक्षा ल साल म दू घांव करे जाही। राज्य सरकार ह एक शैक्षणिक सत्र म दू घांव परीक्षा ले के फैसला ले हे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले पहिली परीक्षा ल मार्च महीना म अउ दूसरइया परीक्षा ल जून-जुलाई महीना म ले जाही। ए संबंध म स्कूल शिक्षा विभाग डहार ले आदेश जारी कर दे गे हे। आदेश के मुताबिक दूसरइया परीक्षा म पूरक अउ जम्मो विषय मन म फेल होवइया छात्र मन ह शामिल हो सकही। दूनों ठन परीक्षा म पास होवइया छात्र मन के प्राप्तांक के आधार म परीक्षा परिणाम तैयार करे जाही। पहिली परीक्षा म पंजीकृत विद्यार्थी मन ह दूसरइया परीक्षा म शामिल होए के पात्र होही। फेर एमा विषय ल परिवर्तन नइ करे जा सकय। पहिली परीक्षा के बाद दूसरइया परीक्षा म शामिल होए बर विद्यार्थी मन ल फिर से आवेदन करे बर पड़ही। निर्वाचन आयोग ह सूचना अउ प्रसारण मंत्रालय ल अवइया लोकसभा चुनई बर मतदाता मन ल जागरूक करे के निर्देश दीन हे। निर्वाचन आयोग डहार ले मंत्रालय म कहे गे हे कि देश भर म फिल्म मन ल देखाय के पहिली हरेक फिल्म के थोरकुन अंतराल म जम्मो सिनेमा मालिक मन ल निर्देश देवय कि मतदाता जागरूकता फिल्म मेरा मत मेरा कर्तव्य दिखाया जाए। आयोग ह यहू किहिन कि मतदाता जागरूकता के सीएफसी प्रमाणित फिल्म हिंदी अउ अंग्रेजी के संगे संग प्रादेशिक भाषा मन म राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन के मुख्य निर्वाचन अधिकारी ह उपलब्ध कराही। सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह हरेक नागरिक मन ले मेरा पहला वोट देश के लिए अभियान ले जुड़े अउ युवा मतदाता मन ले अवइया लोकसभा चुनई म अपन लोकतांत्रिक अधिकार के प्रयोग करे के आग्रह करिन। एक ठन सोशल मीडिया म पोस्ट होए म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आह्वान के बात करत श्री ठाकुर ह अभियान म गीत साझा करिन अउ हरेक मनखे ल अपन-अपन अनुसार ए अभियान म आगू आए के अनुरोध करिन। राज्य म मीसाबंदी मन के सम्मान निधि ल फिर से शुरू करे जाही। एखर घोषणा मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह करिन। छत्तीसगढ़ विधानसभा म काली मुख्यमंत्री ले संबद्ध विभाग मन के 8,421 करोड़ ले जादा के अनुदान मांग ऊपर चर्चा करे के बाद ध्वनि मत ले पारित कर दे गिस। अनुदान मांग ऊपर चर्चा होए के जुवाब देवत मुख्यमंत्री ह किहिन कि मोदी के गारंटी म देश के जम्मो लोगन मन ल भरोसा हे। ओमन जउन वादा करे हे, ओला पूरा घलो करे हे। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि दुरूग संभाग म एंटी करप्शन ब्यूरो के क्षेत्रीय कार्यालय खोले जाही। राजभवन म आज मिजोरम अउ अरुणाचल प्रदेश के स्थापना दिवस मनाए गिस। ए मौका म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह किहिन कि ए कार्यक्रम ल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पहल म करे गे हे। ओखर उद्देश्य हे कि राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन म रहइया लोगन मन के बीच म आपसी समझ अउ सहयोग ल बढ़ावा दे के संगे संग परंपरा अउ प्रथा मन ल साझा करे के अवसर प्रदान करना हे। लोक निर्माण विभाग डहार ले खराब सड़क बनाए के मामला म चार झिन अधिकारी मन ऊपर कार्रवाई करे गिस। एमा कटघोरा के अनुविभागीय अधिकारी एसपी साहू अउ उप अभियंता राकेश वर्मा ल निलंबित कर दे गे हे। उहें, कोरबा के तत्कालीन कार्यपालन अभियंता अउ उप अनुविभागीय अधिकारी ल कारण बताओ नोटिस जारी कर दे गे हे। खबर के मुताबिक, कोरबा जिला के चोटिया चिरमिरी रद्दा ल 10 किलोमीटर बनाए गे रिहिस। निरीक्षण के बाद खराब गुणवत्ता के सेती ए अधिकारी मन ल दोषी पाए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ल आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के टीम अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म चार झिन माओवादी मन के मारे जाए के समाचार मिले हे। जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह बतइन कि जांगला थाना क्षेत्र के बड़े तुंगाली अउ छोटे तुंगाली के जंगल म माओवादी मन के मौजूद होय के सूचना मिले रिहिस। एखर बाद सीआरपीएफ, डीआरजी अउ बस्तर फाइटर के संयुक्त टीम ला सर्चिंग बर रवाना कर दे गे रिहिस। ए दौरान माओवादी मन ह सुरक्षा बल के टीम ऊपर गोलीबारी शुरू कर दीन। जवान मन डहार ले करे गे जवाबी फायरिंग ला देखत माओवादी मन ह जंगल कोति भाग गे। खबर के मुताबिक, सुरक्षा बल डहार ले इलाका म सर्चिंग अभियान ला तेज कर दे गे हे। दंतेवाड़ा जिला के किरंदुल म स्थित एनएमडीसी के एसपी-3 म बनाए गे रिटेनिंग वॉल के धसे ले दू झन मजदूर मन के मौत होगे। उहें, दू झन मजदूर मन के पता नइ चल पाहे। जिला कलेक्टर मयंक चतुर्वेदी ह बतइन कि हादसा के दौरान रिटेनिंग वॉल के तीर तखार म करीबन 14 झन मजदूर मन ह काम करत रिहिन। कोंडागांव जिला के फरसगांव म भारत तिब्बत सीमा पुलिस बल, आईटीबीपी, डहार ले सिविक एक्शन कार्यक्रम राखे गिस। ए कार्यक्रम म मुंडपाल, डेमकाकोट, गोगला, फरसगांव अउ मंडोकी के संगे संग तीर तखार गांव मन के करीबन 200 मनखे मन ह शामिल होइन। ए दौरान गांव वाले मन के डॉक्टरी जांच करके ओमन ला मुफत में दवई बांटिन। संगे संग गांव वाले मन ला खेती किसानी ले जुड़े मशीन घलो बांटे गिस। कार्यक्रम म 29वां वाहिनी के सहायक सेनानी ज्ञान प्रकाश ह किहिन कि आईटीबीपी ह गांव वाले मन के सेवा अउ सुरक्षा बर काम करत हे। ओमन बतइन कि सुरक्षा बल डहार ले सेना भर्ती म शामिल होवइया जवान मन ला मुफत म कोचिंग दे जात हे। महानदी, पैरी अउ सोंढूर नदिया के त्रिवेणी संगम म स्थित राजिम म ए समय राजिम कुंभ कल्प मेला के आयोजन करे जात हे। कुंभ मेला परिसर म भगवान श्रीराम के जीवन चरित्र अउ ओखर छत्तीसगढ़ बनवास ऊपर आधारित झांकी के प्रदर्शन घलो करे जात हे। संगे संग मेला स्थल म राम उत्सव थीम ऊपर सजाए गे हे। मेला स्थल म संत समागम के तैयारी घलो करे जात हे, जेमा देश भर के साधु संत मन ह शामिल होही। उहें, स्थानीय लोक कलाकार मन ह श्रीराम के जीवन चरित्र ऊपर आधारित भजन मन के प्रस्तुति देवत हे। आज संझा मुख्य मंच म स्थानीय कलाकार गोपा सान्याल अउ उर्वशी साहू ह अपन कलाकारी पेश करही। राजिम मेला म स्थल म पहुंचे बर प्रशासन डहार ले रायपुर, धमतरी, महासमुंद अउ गरियाबंद जिला के आने-आने जगह मन ले बस सुविधा उपलब्ध कराए गे हे। उहें, मेला म आए श्रद्धालु मन बर भोजन अउ पानी के व्यवस्था घलो करे गे हे। राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय के उप क्षेत्रीय कार्यालय दुर्ग डहार ले आज राजनांदगांव म प्रशिक्षण शिविर राखे गिस। ए शिविर म वार्षिक सर्वेक्षण के विवरण मन ल भरे के बारे म जानकारी दे गिस। कार्यक्रम म सांख्यिकी कार्यालय रायपुर के उप महानिदेशक रोशनलाल साहू ह आर्थिक सर्वेक्षण के महत्तम अउ नियम के बारे म जानकारी दीन। ए प्रशिक्षण शिविर म दुर्ग संभाग के कई ठन इकाई मन के प्रतिनिधि मन ह भाग लीन। अउ अब थोरकुन समाचार सार म सुन लव। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले आज पहुना म रायपुर प्रेस क्लब के नवनिर्वाचित पदाधिकारी मन ह भेंट करीन अउ शपथ ग्रहण समारोह म शामिल होय बर नेवता दीन। अउ रायपुर नगर निगम के अध्यक्ष अउ कांग्रेसी नेता प्रमोद दुबे ह आपराधिक गतिविधि अउ डीजे म प्रतिबंध लगाए के मांग ल करत रायपुर जिला के वरिष्ठ पुलिस अधीक्षक संतोष सिंह ल ज्ञापन सौंपिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म अब स्कूल म पढ़इया लइका मन बर बोर्ड परीक्षा ला साल म दू घांव करे जाही। राज्य सरकार ह एक शैक्षणिक सत्र म दू घांव परीक्षा लेके फैसला ले हे। राज्य सरकार डहार ले मीसाबंदी मन के सम्मान निधि ला फिर से शुरू कर दे गे हे। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के टीम अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म चार झिन माओवादी मन के मारे जाए के समाचार मिले हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।